भोजपुरिया खबरी बिहार झारखंड के ताज़ा खबर में आ रहल बा। खबर सारण के मसरख प्रखंड से, जहां प्रेम प्रसंग में भइल निर्मम हत्या 100 के गायब होखे के मामला आ रहल बा प्रकाश में। रिपोर्टर बानी कन्हैया कुमार सिंह। खबर जानी अब विस्तार से। छपरा के मसरख थाना क्षेत्र के बलुआ टोला गांव के मूना शाह 22 बरस की युवक जौन बतावल जाता है, बड़वा घाट बाजार पर उनकर जनरल स्टोर के दुकान रहे। गाँवही के लड़की से प्रेम प्रसंग चलत रहे। रात में मंदिर पर ऑर्केस्ट्रा होत रहे गांव में, उजा देखे खातिर गइलन। ओकरा बाद उ गायब रहलन। सुबह में घर वाला काफ़ी उनकर खोजबीन कैलन, लेकिन पता ना चलल। लेकिन द्वार पर खून देखलन और पड़ोस के घर तक खून गई और उनकरा पड़ोसी के चौकी पर खून लागल रहे और एगो लोहा के खंती घर में मिलल, जोना में खून के निशान मिलल। एकरा आधार पर ग्रामीण भीड़ जुट गइलन और जैसे पुलिस प्रशासन के कैलन सूचना आयल। पुलिस देखी, परिजन का कहतरन देखी विस्तार से। नाम अरुण कुमार, गाँव फरवाघाट बलुआ। मामला का बा? मामला ई बा कि कल से लड़का गुमशुदा बा। का नाम उनको? नाम के मुन्ना कुमार, जौन के मतलब खून पावल गइल बा लेकिन शरीर नहीं पावल गइल। पता ना कहाँ बा, का सुरक्षित बा कि ना। बस ऐसे महसूस होता है कि कुछ अनहोनी हो गई बा। माने हत्या कल गल बा? हत्या के अनुमान लगावल जा सकता है, चूँकि तभी अथी नहीं मिलल, बॉडी नहीं मिलल, ऐसे कुछ कहल नहीं जा के ऊपर शक बा। लंगर ठाकुर, राजेंद्र ठाकुर, ठीक, राजेंद्र ठाकुर, नीतीश कुमार, चंदन कुमार, अर्जुन ठाकुर। पहले से वो लोग से विवाद बा? हाँ, पहले से ये लोग से कुछ विवाद ना रहा, कुछ मैटर रलक ह, लेकिन सब सॉल्व हो गए हटे। काल लड़का शाम के वजह से गुड़ल बा, ये आदमी CID लगा के कुछ आदमी के रख के